गंगा की तरह पवित्र आत्मा के भगवान रूपी मेरे सारे किसान बहन भाइयां नै जेपी जाखड़ और फील्ड मार्शल कंपनी की तरफ से हाथ जोड़ के राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। मेरे किसान भाइयों, आज आपनै दिखावांगे, यू दिखण लग रहा होगा, यू काकड़ी का खेत है। Our you भाई अपणा ही खेत है। आपां हर साल अपणी गेहूं की कटाई होणे के बाद में, तूड़ा बणने के बाद में हर साल खाद लगाण ताईं, हरी जो खाद है, वा लगाण ताईं भाई आपां हर बार काकड़ी बोया करां। तो मेरे किसान भाइयों, आपनै दिखावांगे, यू आज अपणा खेत है अर अपणे खेत के पड़ोसी जो खेत है, उस खेत में आज आपकी कंप्यूटर गोड़ी चालण लाग रही है। अबे वो कंप्यूटर गोड़ी के काम करण लाग रही है, वो ओड़ै भी आपां लेके चालांगे, उस तै मिलवावांगे। अर मेरे किसान भाइयों, यू जो खाद के बारे में मैं जिक्र कर रहा था आप तै, जो हरी खाद है, या बड़ी गजब की खाद बणे है भाई। हर साल इसके अंदर इब धान लगावांगे नी, बड़े अच्छे बढ़िया धान, मतलब अच्छी पैदावारी होगी, क्योंकि अपणी जमीन नै या ताकत मिल जाएगी। इब इसके अंदर जो काकड़ी है नी, वो लागण भी लागी है, थोड़ी थोड़ी नमेड़ सी, अर फूल आपनै दिखे हैं, खूब बढ़िया बढ़िया फूल आ रहे हैं। अर भाई छोटी छोटी नमेड़ सी, ये देखो, ये कचरे हैं, खूब लाग रहे हैं, कचर लाग रहे हैं उरै। तो इसे तरीके तै भाई सारी जो या फूट काकड़ी बोल्या करां हां, तो या फूट काकड़ी आपां नै इस खेत में बो रखी है। और सिर्फ खाद जो आपां हरी खाद है, अपणी जमीन नै ताकत मिलदी रहवै। ये देखो भाई, ये 10-15 दिन में तैयार हो जाएंगी। ये खेत के मांह ही इसको मल्चिंग करया जावेगा और बे कद्दू करया जावेगा यू खेत। तो इसमें एक तो अपणी बाही बच गई, बे तेल बच गया, समय बच गया, और फिर इसके जो खाद है, बे जो इसका यू खाद बणेगा, तो एकदम से मतलब इतना बढ़िया ताकत देवेगा अपणे धान के पौधे नै, बहुत बढ़िया अच्छी फुटाव भी होगा धान के पौधे नै। अर भाई यू आड़ै दिखे है आपनै आंब, यू अपणा खेत में भाई आंब लाग रहे हैं। अर इब बणे रहियो मेरे दर्शक साथियों, आपनै लेके चालांगे। वो दिखाइयो भाई, वो कंप्यूटर गोड़ी जो चालण लाग रही है, उस कंप्यूटर गोड़ी के पास में लेके चालांगे आपनै। अर भाई ओड़ै पूछांगे भाई किस तरीके तै कितना टाइम उस भाई नै चलांदे नै हो गया है, क्योंकि आज भाई आपां खेत में आ रहे थे अपणे, अर खेत में ही आपां बे देख्या बे अपणा जो पड़ोस में है, आपकी जो फील्ड मार्शल की जो कंप्यूटर गोड़ी है, वा चालण लाग रही है, तो वा आपनै दिखावांगे। बणे रहियो मेरे दर्शक साथियों आप। तो ये देख्या भाई, यू जो खेत आप देखण लाग रहे हो मेरे दर्शक साथियों, यू खुद का आपका अपणा खेत है भाई। तो आज आपनै दिखाया भाई जो जेपी जाखड़ का जो खेत है, गांव खेड़ी गंगन, तहसील हांसी, जिला हिसार, हरियाणा में। क्योंकि बार बार कह्या करां भाई, आपां नै भी एक किसान का जन्म ले रखा है, आपां भी एक छोटे से जमींदार के किसान के बेटे हां। तो मेरे किसान भाइयों, यू खुद का आपका अपणा खेत है। अर भाई एक हर अड़ोसी का पड़ोसी का एक खेती करण का अलग अलग तजर्बा हो। देखो, जो यू अपणा पड़ोस का जो खेत है, यू आ गया इस डोले तै नून्ना, अगर जे आपां कहां तो अपणा यू पड़ोसी है, अर जो उरला जो यू खेत है, यू अपणा खेत है भाई। तो मेरे किसान भाइयों, ये तो कंप्यूटर लेवल कर दिया है और इसके अंदर पहले से ही कंप्यूटर लेवल भाई साल भर के, 2 साल में एक बार इसके अंदर कंप्यूटर लेवल चाल्या करे। अगर समय दिया परमात्मा ने तो उसके है इब की बार भी इसके अंदर कंप्यूटर गोड़ी चलाई जावे, नहीं तो इब जो बारिश का जो मौसम आवेगा, धान लगाण का जो समय आवेगा, जीरी लगाण का, तो उस समय पे दर्शक साथियों, इसके अंदर पाणी लगा के सीधा कद्दू करके धान लगाया जावेगा। तो उस टाइम भी आपनै दिखावांगे भाई किस तरीके तै इसके अंदर जो धान है वो आपां कद्दू करांगे। नीचे ये जो काकड़ी है, बेल लाग रही है, तो इतना गजब का खाद बणेगा, हरी खाद बणेगी इसकी। जो ये काकड़ी ही है नी, ये भी कट के सारी इसके मैं मल्चिंग करी जावेंगी। अर भाई उरै दिखे है आपनै, देखो यू कंप्यूटर तो उरै लाग रहा है भाई उरले खेत में। अर इब जो या आपकी जो कंप्यूटर गोड़ी है वो परले खेत में चालण लाग रही है। तो मेरे किसान भाइयों, आपनै दिखावांगे यू पूरा खेत अपणा जो यू पड़ोसी है इसनै लेवल कर दिया है। अर बणे रहियो आप। आपने दिखावांगे कंप्यूटर गोड़ी। अर भाई, इसने लगभग 2014-15 के आसपास भागू सन ऑफ हवा सिंह लेके आया था उस टाइम पे। अर भाई भागू ने भी या चलाई, फिर साधु ने भी या चलाई, अर आज भाई विजेंद्र और बिंदर के धोरै आ रही है। हाँ जी। या है नी? हाँ। क्योंकि जो इस गोड़ी का जो इतिहास बतावां, तो या स्टार्टिंग से वहां से आई थी भाई। और इतना या गाम ने, मतलब, इतनी रच गी भाई, कोई भी अगर जे पूरा गाम का गुआंढ का अगर जे बात करां, तो न्यू कहेंगे भाई, वाए गोड़ी होगी तो हमें लेवल करावांगे। इसने इतनी बढ़िया मार्केट अपने गांव में बनाई है, तो या इसका चर्चा रवे है। हाँ जी। तो अपनी जो कंप्यूटर गोड़ी है भाई, वा जो गोड़ी है, उसे के गेल लेवल करा। हाँ, उसे के गेल। तो इतनी मार्केट या इसकी बनी कुकर? काम करां हां, इस करके बनी भाई, बढ़िया काम करके देवां अगले का, हाँ, हाँ। और टाइम थोड़ा लगावां अगले का। क्योंकि देखो, काफी टाइम या भागू ने भी चलाई, हाँ। और फिर या साधु ने भी चलाई, हाँ जी। और साधु के बाद में ये बिंदर के पास में और विजेंद्र के पास में आ गई। हाँ। तो अपने गांव में या इतना टाइम इसने चली ने हो गया, तो कदे कोई खराबी शराबी आई है, दुख तकलीफ आई है? क्योंकि जो चलते रहेंगे साधन, तो थोड़ी मोटी भाई कोई आवे भी की मशीन करी है। तो ये तो घिसेगा तो किमे न किमे तो बदलवाना भी पड़ेगा, हाँ, टूट फूट होगी, वा करवानी पड़ेगी। करवानी पड़ेगी। हाँ। तो कितने टाइम में तो या ठीक होगी अपनी? कुछ नहीं, तो छोटा मोटा काम हुआ है, कंप्यूटर तो आज लग खराब होया ही नहीं इसका। अच्छा। तो ये कुआं ब्लेड घिस गया, बस टायर टूर थोड़े बहुत घिसे, वहां दोबारा बदलवा दिए। हाँ, हाँ। बॉकेट में दिक्कत आई, बॉकेट बदलवा दिए, ठीक चलण लग रही। जो ये कंप्यूटर की हम बात करां भाई, कंप्यूटर दिखाइए उरा ने, तो मेरे दर्शक साथियां ने दिखा द्यां, यू भाई जेपीएल है। ये देखो दर्शक साथियों, यू जेपीएल का जो कंप्यूटर है भाई, इसने आज इसे गोड़ी ऊपर चलदा ने भाई, पीछे तो और दिखा क्या हो रिसीवर, रिसीवर और आज उतर ले विजेंद्र भाई, रिसीवर है इसका और ट्रांसमीटर ओड़ै लाग रहा है भाई। वो ट्रांसमीटर का भाई थोड़ा हाथ दूर पड़ा है म्हारे तै, क्योंकि जो या गोड़ी इतना टाइम उरे चलदी ने हो गया, तो थोड़ा जूम करके दिखा दे भाई। तो इसमें है नी, विजेंद्र, किसी प्रकार का कोई दुख तकलीफ आपने आया नहीं? ना, कुछ नहीं आया। तो और अपने किसान भाइयां ने के कहना चाहोगे? ये एक भाई चीज बढ़िया है भाई, ठीक है, काम करे, बढ़िया लेवल करे है। हाँ। फील्ड मार्शल वर्गी मतलब गोड़ी है नहीं किते भी भाई। हाँ, हाँ, क्योंकि मेरे दर्शक साथियों, आपने बता द्यां, 2005 में सबसे पहले अगर जे बात करां तो आपकी जो किसानों की कंपनी है फील्ड मार्शल कंपनी, इस कंपनी ने इसका आविष्कार करया था, इसकी जन्मदाता है या। 2005 में आपने देख्या भी होगा, लगभग हरियाणा और पंजाब, उत्तर प्रदेश, कहीं भी अपने किसानों के पास में लेजर लेवलर को आपने देख्या नहीं होगा। तो मेरे दर्शक साथियों, सबसे पहले जो आविष्कार किया गया था, तो लेजर लेवलर का किया गया था 2005 के दौरान। तो भाई, इतना लंबा जो एक्सपीरियंस पे विजेंद्र बात करां, क्योंकि भाई हम आज मेरे गांव से और मेरे परिवार तै आप तै मिलवाया, मेरा भतीजे तै, तो विजेंद्र है, जो भी सच्चाई होनी, क्योंकि देखो आप एक किसानां की कंपनी है, हाँ। और किसानां की कंपनी अगर किसानों को गुमराह कर दे, अच्छा नहीं होता। बिल्कुल। तो जो भी बात अपने लेवलर की आज तक रही है, वो बिल्कुल सच्चाई सच्चाई बताइयो। लेवलर की बात तो है, लेवलर में तो कोई कमी है कोनी। हाँ, हाँ। मेन मुद्दा है ऊपर बैठण वाला। हाँ, हाँ। और उससे बड़ा मुद्दा है किसान जो बाही करके देगा लेवलर वाला, जिसी बाही करेगा उसा लेवल हो जाएगा। हाँ, ये है भाई, ये सच्चाई है, क्योंकि अगर जे आप बांध में डले पाड़ देंगे नी, उसने है नी दो-तीन गेड़े में तो वो डले सीधे कर, वो गोल गोल होके, और जद तो वो बारीक करने पड़ेंगे, इतना वा गोड़ी न्यू उछले जाओगी उसके फिर लेवल वाला दूसरा किसान पर निर्भर करे है, वो आ कहा दो फट्टे मार दो भाई। हाँ, हाँ। दो फट्टे में लेवल होंदा कोनी। होंदा कोनी। हाँ। तीन-चार फट्टे में जाके, हाँ। बिल्कुल तीन-चार गेड़े में अपने भाई पूरा लेवल आ जाएगा, हाँ, जीरो पूरा जीरो लेवल आ जाएगा। Zero zero. हाँ, तो इब देख्या होगा भाई, सवेरे का लाग रहा था, मैंने देख्या था, तो एक और दो और तीन और चार और आधा किल्ला अधवाड़ा हो, 4.5 और ये पांचवा छठा किल्ला मारे हो हाँ, आप? पांचवा किल्ला। इससे पहले उरे चल रहे थे के? हाँ, उरे। तो भाई, इब जो टाइम होया है, लगभग इसमें 10 के करीब हो गया होगा। 10 बज गया। 10 बजे और लगभग कै बजे छेड़या था? 6 बजे। 6 बजे। 10 तै भाई, अगर 6 तै अगर जे आप 10 की बात करां, तो आपका स्यामी है लगभग भाई 5, 5.5 किल्ले आपने लेवल कर दिए। हाँ। तो 1 घंटा अगर जे मिनिमम आप एवरेज मानां, तो 1 घंटे की एवरेज आ गई। 1 घंटे की। हैं? और भाई, इब जो विजेंद्र आप बता रहे थे, भाई जिसा बांध तैयार करके अपना किसान देवेगा, हाँ, उसा लेवल हो जाएगा। उसा ही लेवल हो जाएगा। उसा लेवल का कारण यूं है मेरे किसान भाइयों, अगर आप ये अच्छा तरीके से बारीक आप ये बांध करके देवांगे तो इस कंप्यूटर गोड़ी नै ये डले कोनी फोड़ने पड़े। ये डले हैं नी, जो कई बार देख्या होगा, मोटे मोटे जो डले, इस तै भी बड़े बड़े ढीम हो जे हैं, वो आगे गुरड़े जावेंगे, गुरड़े जावेंगे और वो भुर भुर के छोटे नन्हे होंगे, जद वो ब्लेड के नीचे को टपेंगे। तो या है विजेंद्र, यही बात है। हाँ जी। तो और के कहना चाहोगे अपने किसान भाई? तो यो है जी, जिस तरह मतलब जी हरेक का करा लेवल करवाना है, हाँ, हाँ। फिर वो टाइम कानी देखण लाग जे हैं। हाँ, हाँ। अब थोड़ा टाइम में काम चल जे, फिर उन्होंने कहा दो फट्टे मार दिए, बाकी आगे देख लेंगे, उसमें काम नहीं बनता बढ़िया। उसमें बढ़िया काम नहीं बनता। तो लागणा घंटा में मतलब बढ़िया लेवल हो जे है, हाँ, हाँ। 1 किल्ला का। हाँ। तो और फर्क 20 मिनट का रहा है, तीन फट्टियां का और दो फट्टियां का। हाँ, हाँ। तो जिस तरह फिर कसूर गोड़ी आला कहेंगे, इनको गोड़ी कोनी मारनी आंदी। हाँ। तो किसान पर निर्भर करे लेवल करवाना। हाँ। किसान अगर जमींदार गोड़ी आला ने नू कहोगा, "नहीं, मेरा लेवल कर दिए, टेम कितना लगेगा?" हाँ, ना, हाँ। तो उसमें फिर टेम लगदा, हाँ, ना और बढ़िया काम बना है। हाँ। और एक और मेरे दर्शक साथियों, आपने बता द्यां, बात वा आया करे है, जिस तरह ये विजेंद्र ने बताया, एक अच्छी बात बताई है कि भाई 20 मिनट का फर्क रहेगा। और आज इसे की बदौलत हमें कह सकां हां, क्योंकि आज आसपास के जो गुआंढां की अगर जे हमें जिक्र करां और मेरे पूरे गांव का हम जिक्र करां, तो इस विजेंद्र का एक ऐसा नाम है, अक भाई कोई भी एक विश्वास हुआ करे है, एक मिचकी, बोले वो लेवल कर देगा नी, तो नू मान ले पौ 12 25 है भाई। तो इस तरीके की, और एक या भी हुआ करे भाई, वो चाहे कितना भी टाइम ला जियो, वो गलत नाजायज कोनी लगावे। तो इस तरीके की आपकी मार्केट बनी हुई है। टाइम तो हम काम करके देवां बढ़िया। हाँ। और अगला थोड़ा टाइम लगावां। थोड़ा टाइम लगावां। हाँ, और अगला ने पहले बता दिया, जिसी जमीन होगी नी, उसी हिसाब तै तेरा लेवल कोनी होया भाई। हाँ, हाँ। या कमी रहेगी। और टाइम लागण की एक और खास बात रहा करे मेरे किसान साथियों, एक तो अनजान बैठा हो और एक जानकार बैठा हो, तो वो नजर तै भी तोल के, कंप्यूटर तो बतावे बतावेगा, लेकिन खेत में बड़दे ट्रैक्टर तै नजर तै नू बता देगा कि भाई वो कूणा ऊंचा है, तो उसे साइड तै अपनी माटी ल्याणी स्टार्ट कर देगा। हाँ जी। तो यही कारण रहो है मेन। हम तो मतलब कंप्यूटर सेट करके जी एक गेड़ा चौगरदे का मार के, एक बीच में को मार के, फिर उसे हिसाब तै अपना लेवल कर दिया अगला का। हाँ, उसे हिसाब से अपना लेवल कर दे। तो जिस तरह इब आप ऊंचे नीचे की बात करां, देखो, इस ढाल की तो धाना की जमीन बहुत मुश्किल, रेयर चांस से मिलेगी। अगर बाड़ी बाजरा के जो खेत हैं, कदे उसमें कंप्यूटर गोड़ी बड़्योड़ी है कोनी, और एक स्वाभाविक पानी लगावे हैं, हाँ। तो उसमें लगभग 2-2.5 घंटे में उसमें हो जाता होगा। अरे, उसमें आधा घंटा फालतू लाग जाएगा। हाँ, आधा घंटा फालतू लाग जाएगा। तो इस तरीके तै भाई दर्शक साथियों, जो या इसका फायदा के के होगा भाई, आप लेवल की तो आप लग बताई भाई, लगभग इतना टाइम लाग जाएगा और इतना टाइम में या चीज हो जाएगी, लेकिन इस कंप्यूटर गोड़ी लुआण का खेत में फायदा के है, के फायदा होगा इसका? फायदा तो यो है, एक जिस तरह एक जगह तो निरा खाद की माटी पड़ी है, हाँ, हाँ। एक जगह पीली लिकड़ रही है, हाँ, हाँ। तो एक तो या माटी ने उल्टा पलटी कर दे खेत की, हाँ, नून की नून ने, हाँ, हाँ। और एक लेवल हो जाए, 4 घंटे में पानी आओगा, उड़ै 2 घंटे में आ जाएगा। हाँ। तो एक तो पानी की बचत होगी और फसल नहीं मरेगी, क्योंकि एक कूणे में तो डूब के मरण लाग रही है और एक कूणे में सूख के मरण लाग रही है। तो मेरे किसान भाइयों, बराबर पानी आवेगा, बराबर मात्रा में अपने खेत में, तो जो बीज आपे बोवांगे, तो उसके अंदर बराबर नमी जावेगी। बिल्कुल। लंबे टाइम वह नमी रहेगी। और जो खाद भी आपे देवांगे, तो वो खाद भी प्रॉपर तरीका तै लागेगा। प्रॉपर तरीका तै लागेगा और एक सार लागेगा जी। एक तो जमीन में एक सार, मतलब एक लेवल का पानी रहूगा, एक किते एक बिलायत हो जाएगा, किते मिला ही कोनी पानी फसल ना, तो वो कम होगी फिर। वा पैदावारी कम होगी यार। भाई जो यू ट्रैक्टर है विजेंद्र, यू कितने एचपी का है? सोनालिका है यू 750। हाँ जी। तो यू कितने एचपी का है? यो 58 एचपी का जी। 58 एचपी का है। हाँ। भाई यू भी काफी टाइम हो गया आपने लिए ने। 18 मॉडल है जी। 18 मॉडल है। और भाई और भी जो तूड़ी का भी अगर जे आप बात करां, सबसे ज्यादा अगर जे काम करे है तो you tractor अपने गांव में सबसे ज्यादा चाले। हाँ जी। बे तूड़ी वाले सीजन में भी। हाँ। और बे जिस टाइम आपे गेहूं का बुआरा करां हां, उस टाइम भी सबसे बुआरा में भी चला जी। कल्टीवेटर में, और जीरो ड्रिल में। तुड़ी आली पे भी चला है, गोड़ी पे चल, रुकता ही नहीं, चल ही जावे। रुकता ही नहीं है, चल ही जावे है। और इसका भाई निरा पूरे साधन नहीं होंदे। एक या होया करे है कि भाई ड्राइवर आली की अगर जे आप बात करां, सबसे बड़ी बात या भी होया करे है, एक विश्वास जीत्या है इसने आसपास के गुआंढां का अर मेरे गांव का, तो इसे वजह ते आपने दिन रात कोई फुर्सत कोनी रहती। कोई टाइम नहीं। कोई टाइम नहीं रहता। और भाई एक इंतजार भी करे हैं अपने जो किसान भाई हैं, अगर भाई ये कह यानी भाई एक हफ्ता बाद में टाइम लागेगा और मैं आप कर आऊंगा या 10 दिन बाद में लागेगा, तो वह अपने जो किसान हैं वो आपके इंतजार में रहेंगे। हाँ, बिल्कुल जी। टाइम खरा, जो टाइम दें उस पर खरे पहुंचा अगला का टाइम पे और बढ़िया काम करके आवां। नहीं तो आज जल्दबाजी का जमाना है, न्यू कहेंगे बिजेंद्र नाइट गया नहीं भाई, उसकी फलाना ने बुला ले, आपे उसे पे काम करवा लेंगे। लेकिन आज अगर आपे बात करां तो बिजेंद्र ने इतना बढ़िया एक मान रखा है पूरा गांव का, गुआंढ का, बे अपने जो किसान हैं वो इंतजार करे हैं, बे काम का एक विश्वास बनाया है। तो ठीक इस प्रकार तै आपकी जो फील्ड मार्शल कंपनी है, हाँ जी। तो इसने भी अपने किसान भाइयां का विश्वास इसे वजह से जीता है भाई, जो करीब आज आप खेत में खड़े हैं। और मेरे किसान भाइयों, आप लग बार बार बताऊं भी था भाई, न्यू मान लो आज हमें अपने खुद के खेत में खड़े हैं, यू ऊपरली साइड में दिखाया, यू जो ककड़ी का खेत है भाई, यू अपना खेत है, जो यू बात कर रहे थे आप, यू पड़ोसी का खेत है, तो यू नरेश का खेत में खड़े हैं आज। हाँ, नरेश के खेत में। यू भाई म्हारे आड़े नरेश के खेत में खड़े हैं और भाई अपने खेतां में जुड़े रहे हैं, तो इसे वजह से अपना एक कोई भी है, एक किसान की अगर हम बात करां, खेत में जाके एक असली बात का न्यू बेरा पटे है कि भाई इस तरीके से इस औजार में यूं तो बदलाव करना चाहिए, क्योंकि अपना आज अगर आप ये सुझाव दोगे आप, तो सुझाव की कदर करी जाओगी, क्योंकि जो फील्ड मार्शल कंपनी है भाई, या आपकी कंपनी है मेरे दर्शक साथियों, मेरे किसान भाइयों, जो भी आप सुझाव दोगे तो उसकी कदर करी जाओगी, उसको ऊपर एक विचार करया जाओगा और विचार करने के बाद में उसको ऊपर एक्सपेरिमेंट करया जाओगा। तो 2 साल की ट्रायल के बाद में कोई भी औजार है अपने किसान भाइयों के सामने, किसान भाइयों की सेवा में होगा आपकी फील्ड मार्शल कंपनी का। तो यू इस तरीके से आपकी फील्ड मार्शल कंपनी भी विश्वास जीतने में अपने किसान भाइयों का कामयाब रही है। फिलहाल तो कोई कमी ही कोनी इसमें, सही है जमा, कतोड़े ते भी। कतोड़े ते कोई कमी नहीं। किमे भी बदलण की जरूरत कोनी, कोई बदलण की जरूरत नहीं। एक्यूरेट जमा बढ़िया। तो देखो, आज अगर इसका बताया भाई, इतना लंबा टाइम है इस कंप्यूटर गोड़ी ने हो गया है, या लगभग है, इसमें अपना गाम तै बाहर तो कोनी गई है या? या अपना गाम तै बाहर चला जी, कुंभ जावे है, राजपुरा। ना, जो बिक के चली गई थी स्टार्टिंग में, भागू लेके आया था, फिर साधु धोरै आपका धोरै आई। मेरा धोरै आया, पाछे या उरे चालण लग रही। हाँ, फिर तो या उधर की उरे चाले है। तो इतना लंबा टाइम हो गया भाई, या जो कंप्यूटर गोड़ी है आपकी, जो फील्ड मार्शल की, या मेरे गांव में रही है। तो विजेंद्र भाई और अपने किसान भाइयां ने आपकी तरफ से कोई सुझाव हो या आपकी तरफ से कोई ऐसी कंप्यूटर गोड़ी लगाने में या आपका जो खेती का जो एक्सपीरियंस रहा है, वो कोई साझा करो आप। खेती में तो बढ़िया तरीका तै करांगे तो बढ़िया हो जाएगी। हाँ। और वो काम चलाऊ वाला करांगे तो फिर वो काम में चलाऊ होगी। हाँ। तो इसमें बढ़िया तरीका तै गोड़ी गाड़ी मरवा के, खाद बीज डाल के बढ़िया अच्छी तरह तै केयर करांगे, बढ़िया मीठा पानी होगा, हाँ, तो फसल बढ़िया होगी। हाँ। अगर पानी नहीं है तो ओड़े तो देखो होगा के। हाँ। तो ये कहा करें भाई, अपना बुढ़ले कहा करें हैं, वो थोड़े कहा तो करें और डाल, फिर मैं आपने बता दूं। बे न्यू कहा करें, बोले जितनी भी धरती माता ने बावेगा नहीं, सुधारेगा, तो या धोखा कोनी देवे। तो जितनी अच्छा तरीका तै आपे समार के बोवांगे। हाँ, डोले नाका बढ़िया तरीका तै, हाँ, करके देवांगे, काली कोनी आवे। हाँ। अरे नहीं, दुबड़ी में को हांडना पड़ेगा। हाँ। तो इस तरीके तै भाई अपनी जो खेती की आप लग बताया, जो ट्रैक्टर की हमने बात बताई, जो कंप्यूटर गोड़ी की भी जो विजेंद्र भाई ने बताई है, क्योंकि इसका जो लंबा इतिहास भी हमने बताया कि भाई इतना टाइम हो गया इसने उरे चलदी ने। तो भाई आज आप अपने खेत से आप अपने किसान भाइयां पास में पहुंचे थे। और भाई विजेंद्र, इब चलाइयो, अपने किसान भाइयां ने दिखा भी देवांगे भाई। ये देखो, बिल्कुल अच्छा तरीका तै जो स्टार्टिंग का पहले तो एक फट्टा लाग लिया है इसमें, और इब दूसरे फट्टे पे या काम करण लाग रही है। दर्शक साथियों देखियो, इब भाई अब बिल्कुल फुल भरी है, लेकिन गोड़ी का काम के हो है, फुल भरण का नहीं होंदा, इसने वो है अपना लेवल करण का। तो ये भी है, उस साइड में ज्यादा मिट्टी थी तो उठा ल्याई, लेकिन दर्शक साथियों, इसमें ज्यादा इब आप दिखावांगे, इब मिट्टी ज्यादा नहीं रही, क्योंकि यहाँ नीचा था तो उरे मिट्टी इसने छोड़ दी है। तो इस तरीके तै मेरे दर्शक साथियों, जो या है कंप्यूटर गोड़ी या चले है।